आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की सिंगिंग बाय चंदन शर्मा। बड़े घर के बेटी हऊ चलता दू झाड़ के पागल कैले बारू है सब लइका कुआर के। बड़े घर के बेटी हऊ चलता दू झाड़ के पागल कैले बारू है सब लइका कुआर के। जो बंदा भी के भागी कोनो लइके सीना पतोदा ओढ़नी नइके लगबू रोवे माथे हाथ तू धई के सीना पतोदा ओढ़नी नइके कुत्ता कहीं का सीना पतोदा ओढ़नी नइके लगबू रोवे माथे हाथ तू धई के सीना पतोदा म्यूजिक बाय मुन्ना राज। बुझतारू अभिले की बाटे लही खाई धाब के जब भागी तब तुहारा बुझाई। बुझतारू अभिले की बाटे लही खाई धाब के जब भागी तब तुहारा बुझाई। लाज नई खेका लाज नई खेका तोहरा बोलत तही के सीना पतोदा ओढ़नी नइखे। जो बंदा भी के भागी कोनो लही के सीना पतोदा ओढ़नी नइखे। सीना पतोदा ओढ़नी नइखे। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली। जखमी जयराम के बारू नजरी में घरल चंद्र मोहन गुड्डू राजा पीछे बारे पड़ल। जखमी जयराम के बारू नजरी में घरल अमरेंद्र मुन्ना बारे पीछे तोहरा पड़ल। शर्मा चंदन बाते शर्मा चंदन समझावे बात कही के सीना पतोदा ओढ़नी नइखे। जो बंदा भी के भागी कोनो लइके सीना पतोदा ओढ़नी नइखे। अभियो से तो सुधर जा।